अभी मैं जेन फ्लोर में खड़े हूँ ना, वो सही में एकदम खतरनाक, सबसे टॉप वाले फ्लोर हरे। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, अभी तो आप मन सीधा ट्रेनेच के वीडियो देखे हो, खतरनाक वाले। काबर संगवारी हो, आज ना मैं ममा घर में रहे हूँ, वहाँ ले एकदम अचानक से फटाफट तैयार होन सुबेरे अउ सीधा आगेन रायपुर। पापा, मैं, दीदी तीन झन आहन, मस्त एक नंबर। अउ कहाँ आहन, कुछ काम रहिस त आए रहेन संगवारी, वो काम हमर हो गए हे लगभग। पापा मन करत हे अपन काम, अउ मैं तो बैठे हूँ खाली दे गार्डन में। अउ ए दे का का बिल्डिंग बिल्डिंग हे ते पूरा, का बिल्डिंग में आहूँ नहीं पता संगवारी हो, मोला खुद ला कहाँ आहूँ, कइसे आहूँ, कुछ नहीं पता, बस आहन रायपुर में ये पता है मोला। अउ मैं ह त इसने बैठे हूँ ग्राउंड में, देखो पूरा गाड़ी है, वो तो गाड़ी है पूरा पार्किंग, अउ ये पार मोर पीछे तरफ है पूरा ग्राउंड। कौन से एरिया है कोई पता होही त कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। संगवारी हो, मैं अतका दिन ले एक चीज नोटिस करत हूँ, मतलब 1 जनवरी ले सफर करे के चालू होइस हे मोर, अउ आज तक पूरा सफरे करत हूँ मैं, मतलब आज कितना 9 तारीख हो गए, तो 9 तारीख तक ले पूरा सफरे चालू है संगवारी हो मोर। जैसे कि 1 तारीख में मतलब गे रहे हूँ पापा जी ड्यूटी करते हूँ, वहाँ ला आहन बाइक में, ओकर बाद आ हूँ तो सफर वो दिन के चालू होइस हे, तो आज तक पूरा सफर चलते छे। आज देखो रायपुर आ गया हूँ, कैसे आया हूँ, कहाँ आया हूँ, कुछ प्लान नहीं, कुछ नहीं, कहाँ पहुँच गया हूँ कुछ पता नहीं, बस आ हूँ अतके जाना था। अउ संगवारी हो, एक ठो बात, यहाँ के ठंडा अउ नारायणपुर के ठंडा, मतलब दोनों में बहुत ज़्यादा अंतर है, जमीन आसमां के। मतलब रायपुर में एकदम बिल्कुल ठंडा नहीं लगे, स्वेटर पहने तब मोला पूरा अंदर पसीना पसीना हो गए। अउ 12 बजे तब, लेकिन वहाँ नारायणपुर में अभी तो वो मैं धूप में बैठे थे, वैसे वहाँ धूप में बैठे हूँ, लेकिन यहाँ उतना मतलब यही नहीं लगत, पता है, ठंडा है ऐसे टाइप से, एकदम गर्मी टाइप से माहौल है यहाँ। अउ नारायणपुर के ठंडा, आय हाय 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 हाय, ओ हरे ठंडा, असली ठंडा सही। अउ यहाँ हवा तो को मतलब उतना फ्रेश नहीं है, नारायणपुर के एक नंबर के थे। अब रायपुर सिटी एरिया तो सिटी कस रही, अब नारायणपुर तो थोड़े जंगल इलाका है ना, तो जंगल इलाका कस रहिथे अउ का। तो अभी संगवारी हो, मैं आ गया हूँ मस्त, जो मतलब मोर सामने जो बड़े बड़े बिल्डिंग दिखत रहिस ना, वो बिल्डिंग के ऊपर में मस्त, अउ यहाँ टॉप वाले व्यू मस्त खतरनाक आथे। देखो मैं कोन में बैठा हूँ, कोंटा में एक नंबर। ये देखो एतिक व्यू एक नंबर संगवारी हो, पूरा सब आदमी मन देख एकदम चीटी चीटी असन दिखत हे पूरा फुल, सब झन पूरा व्यू दिखत हे एक नंबर। अउ अभी मैं जेन मेर हूँ संगवारी हो, जस्ट बाजू में रेलवे स्टेशन है, उमेर हूँ मैं रेलगाड़ी में हल्दी बिल्कुल नहीं दिखत हे, ऐसे सीधा आँख से दिखत हे, ऐसे नहीं दिखत हे। अउ रायपुर के आधा व्यू आथे, मतलब टॉप से जो व्यू आथे ना, वो कई खतरनाक आथे। ट्रेन के आवाज आते होही आप मन ला तो एक नंबर आनंद आ गई। अउ हाँ संगवारी, जेन ला भी पता होही कि मैं अभी कौन जगह हूँ, तेन मन पक्का कमेंट करके बताओ। मैं नहीं बताऊँ, मैं ये वाले ब्लॉग में बताऊँ ना, अगले कोई ब्लॉग में नहीं बताऊँ मैं अभी कौन में हूँ तेन ला। अउ अभी मैं जेन फ्लोर में खड़े हूँ ना, वो सही में एकदम खतरनाक, सबसे टॉप वाले फ्लोर हरे। मोबाइल में रेडी कर लेता, अउ एकदम चक्कर खा जी, इतना बढ़िया पूरा आनंद ही आनंद। अउ इतनी गाड़ी मन ल देखो संगवारी, ऐसे लगत हे ना जैसे छोटे छोटे का बोलथे खिलौना वाले गाड़ी रहिथे ना, वो मन रखा है इस टाइप से पूरे एकदम एकदम ऊपर में। इतना मजा आत नहीं है, का बताऊँ। हवा तो को मस्त चलत हे नॉर्मल, मतलब ये मेर एकदम मस्त लगत हे। अउ पूरा रायपुर कोहरा कोहरा दिखत हे, जबकि 12 बजे थे अभी तक तो एकदम क्लियर दिखना चाहिए। 1 बज गए, 12 का बोल, 1:30 बजे, तब बोले एकदम मतलब क्लियर नहीं है, पूरा धुआं धुआं है सब तरफ यहाँ। तो अभी संगवारी हो, मस्त पापा अउ दीदी तक आ गए हे, अउ हमर सबो काम ह हो गए हे, जेन काम रहिस तेन ह। अब अभी हमन जाथन फिर से अपन घर, मतलब ममा घर पौवारा, एक नंबर। अउ लेकिन कौन सी जगह आए हूँ मैं नहीं बता सकूँगा, आप मन बताओ कमेंट करके। तो अभी संगवारी हमन फिर से मस्त आ गेन ए दे रेलवे स्टेशन में। वही दे पापा वही दे दीदी दोनों झन चलत हे, मैं पीछू पीछू मस्त एक नंबर चलत हूँ। अउ रेलगाड़ी है तो हमर अभी तक आए नहीं है। ऊपर मस्त ओवरब्रिज है, वहाँ बस मन चलत हे। सिटी एरिया कहिथे, कभी बस, कभी अउ कुछ, कभी अउ कुछ, ऐसे चलत हे। अउ हमर हिसाब से तो ट्रेन ह दिखात हे, लेकिन यहाँ तो ट्रेन के नामो निशान नहीं है। अउ पूछे हन त नहीं आहे कहात भाई, अब नहीं पता, देखबो का होही फिर तेन ला। 1-1.5 घंटा ले इंतजार करत रहे संगवारी हो, लेकिन ट्रेन नहीं आत रही। ओकर बाद अभी आइसे। ये देखो पापा मन ओती खड़े, अउ ये दे ट्रेन ह आगे मस्त फाइनली स्टेशन में। कहाँ गिस यार? ए दे, ए दे आत, ए दे, ए मेर। ए आथे, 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 आथे। ए दे पहुँच गया। चलो मस्त ये वाले ट्रेन में जरूर चलते हैं। भीड़ तो बहुत खतरनाक है। संगवारी हो, हमन एक नंबर मस्त दुर्ग पहुंच गए हन। मैं जूता उता पहना था। यहाँ आते साथ ये पूरा खाली हो गया ट्रेन ह, ट्रेन पूरा खाली। चलो, दुर्ग जंक्शन पहुंचे हम, पूरा ट्रेन खाली। अब तक इतना अच्छा भी पूरा खाली, पूरा ट्रेन के ट्रेन खाली। ए देती हमर ट्रेन, एती ट्रेन, यहाँ ट्रेन है, ट्रेन, अब मैं ट्रेन नहीं मिले, मतलब बताओ, ऐसे ऐसे किस्सा है। का यार, अतना कन बोरा मन में भराए भराए का है। अब फिर संगवारी हो, मतलब यहाँ ले दूसरा ट्रेन पकड़े लगी दुर्ग से चेंज करके। अउ बराबर मस्त एक नंबर। जब भी वीडियो बनाथे पापा हंसथे, ये देखा अभी हंसत हे दोनों झन। काबर हंसथे नहीं पता। तो चलो अब जान लगी फिर प्लेटफॉर्म नंबर 6 में, काबर कि ओती वाले ट्रेन उहीच वाले प्लेटफॉर्म में आथे, ओती नहीं। इहाँ के रेलवे स्टेशन मस्त पसंद आथे संगवारी हो। काबर बता? का का ट्रेन है नहीं पता, लगे सब अपन अपन। अउ एती पूरा ट्रेन। छूट गया हम लोग का ट्रेन। नया वाला है दीदी, इंजन देखो ना, नया इंजन है पूरा ना। तो अभी हम मस्त रेलवे स्टेशन आते साथ रूट रूट ले ट्रेन और अपन का बोलते हैं, प्लेटफॉर्म में मस्त पहुंच गए हैं। अरे पापा देखो, अरे देखो पटरी रखा है पूरा ट्रेन में, एक नंबर, पूरा पटरी पटरी ट्रेन में, मस्त लगा एक नंबर। अभी हमर ट्रेन ह संगवारी बहुत ज़्यादा वाले लेट है, तो हमन अभी स्टेशन के बाहर जाथन, कुछ खाए पिए बर मिलही, तो इसी की के यदि स्टेशन पूरा एती है, और हमन आगे अभी पटरी में। सब झन मस्त शॉर्टकट रन रही, रोती जाए अच्छा है, निकलथन मस्त ओती कुछ मिलही तो लेके आ जाबो। तो अभी हमन आगे मस्त, तो अभी संगवारी हमन फिर से रेलवे स्टेशन आगे मस्त, एक नंबर। फर्स्ट टाइम ट्रेन ला रिवर्स होत देखत हूँ। चलो संगवारी हो, इंतजार के घड़ी एक आखिरकार खत्म हुई, बहुत देर ले इंतजार करत हैं, ट्रेन आगे। ए दे वही दे आथे, लाइट जलत हे ने दे, यही हरे ट्रेन। चलो आन बचाबो, बहुत ज़्यादा थका दी सही में ट्रेन। फाइनली संगवारी हमर ट्रेन तक आ गया, हमर ट्रेन में तक एक नंबर बैठ गया। और वैसे भी ट्रेन ह खाली है पूरा लगभग, अभी भरात है, धीरे धीरे भरा जी, अभी खाली है यहाँ बैठ गया। How you feel about it? People say you ain't gonna be shit. Late night staying up, wishing you was different. संगवारी हो, हमन अपन ममा गाँव पौवारा पहुँच गए हन एक नंबर। अउ एदे ट्रेन ह त मस्त जात हे, निकल गए ट्रेन तक हो। तो फाइनली संगवारी हो, हमन ह मस्त घर पहुँच गए। अउ एदे मामी हमर इहाँ मेर बैठे हे, मम्मी, पापा अउ मैं, मस्त दीदी वहाती हे। तो चलो मस्त पहुँच गए एक नंबर। अउ करेक्ट 7 बज गए, देखो पहुँचे बोले तो 7 बजे इसके पूरा थक गए सही में। तो अभी संगवारी हमर खाना पीना मस्त एक नंबर हो गए, सब झन मस्त खा रहे हैं। अउ एदे माँ, रिंकू अउ मामी सब झन इही मेर बैठे हे। तो चलो अब मस्त सब झन सोथन अउ ये ब्लॉग करथन यहीं पर खत्म, काबर कि एकदम ज़्यादा वाले थक लगत हे। सब झन संग अभी गोठियात हन तो नहीं गोठियात, लेकिन सही में थक लगत हे। तो चलो संगवारी, ये ब्लॉग में करते हैं यहीं पर खत्म। अउ वीडियो अच्छा लगिस तो लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करो संगवारी हो। ओके संगवारी हो, बाय। यहाँ जो ठंडा है नहीं, वो है ना, नहीं बराबर है। मतलब यहाँ ठंडा अउ नारायणपुर के ठंडा में जमीन आसमान का अंतर, का बोले यार,